भाई हमार आज पवन सिंह के साथ में जितना भी साजिश हो रहा बा, जैसे पवन सिंह के बदनाम करे का कोशिश, पवन सिंह के बर्बाद करे का कोशिश, और यहाँ तक कि पवन सिंह के जान से मारे का भी कोशिश हो रहा बा। ये बात के बहुत ज्यादा हल्का में लेवे का जरूरत नहीं के। सच में पवन सिंह के जान के खतरा बा और ये बहुत ही गंभीर विषय बा। कबो तुहन जना शांत दिमाग से सोची जा कि पवन सिंह के खिलाफ भी कुल जितना भी साजिश हो रहा बा का खाली पैसा खातिर हो रहा बा। फैसन कुल आटू झाटू पवन सिंह के खिलाफ इतना बड़ा साजिश रह सकेला सन ना। ये पूरा साजिश और षड्यंत्र के मास्टरमाइंड कोई और ही बा। अगर एक जांच कइल जाओ ना तो भोजपुरी इंडस्ट्री को बहुत ही बड़ा बड़ा नाम और चेहरा सामने आई जे पवन सिंह के अपन काम से हरा नहीं खे पावत। उ साजिश और षड्यंत्र करके पवन सिंह के मिटावे और जान से मारे का कोशिश कर रहल बा। लेकिन एगो बात बता देतनी कि अगर पवन सिंह के हतनी भी खरोच आ गिल तो तुहन के 7 पुस्त के चुन चुन के मारल जाई। और सबसे बड़ी बात कि खाली इहे कुल गद्दार ना रहो जोन को पवन सिंह निकाल ले न तो पवन सिंह सेफ और सुरक्षित होगी न। पवन सिंह आज भी सुरक्षित नहीं कहो। पवन सिंह के साथ में आज भी कुछ आस्तीन का सांप उनकर खास बन के अंदर ही अंदर उनके दिमाग के तरफ खोखला कर रहल बालो सन। पवन सिंह के ऐसा कुल गद्दारन के बहुत जल्द पहचान करके अपन टीम से लात मार के भगा देवे के चाहिए। बाकी पूरा भोजपुरिया समाज और पवन सिंह का सच्चा फैन पवन सिंह का हर परिस्थिति में उनका साथे चट्टान बन के खड़ा बा। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।